श्रीबुधकवचम्। बुधस्तु पुस्तकधरः कुङ्कुमस्य समद्युतिः। पीताम्बरधरः पातु पीतमाल्यानुलेपनः। कटिं च पातु मे सौम्य शिरोदेशं बुधस्तथा। नेत्रे ज्ञानमयः पातु श्रोत्रे पातु निशाप्रियः। घ्राणं गन्धप्रियः पातु जिह्वां विद्याप्रदो मम। कण्ठं पातु विद्धोः पुत्रो भुजौ पुस्तकभूषणः। वक्षः पातु वराङ्गश्च हृदयं रोहिणीसुतः। नाभिं पातु सुराराध्यो मध्यं पातु खगेश्वरः। जानुनीरौहिणेयश्च पातु जङ्घेऽखिलप्रदः। पादौ मे बोधनः पातु सौम्योऽखिलं वपुः। एतद्धि कवचं दिव्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगप्रशमनं सर्वदुःखनिवारणम्। आयुरारोग्यशुभदं पुत्रपौत्रप्रवर्धनम्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वत्र विजयी भवेत्। इति श्रीब्रह्मवैवर्तपुराणे श्रीबुधकवचं सम्पूर्णम्।